नमस्कार पिलामने समस्त को पुणी थरे गणित प्रकाश चैनल को स्वागत। प्रीवियस क्लास रे आमे पढ़िथिले रानी रत्नमंजरी को गोलक धंदा। तो आज आमे पढ़िबा वर्ग संख्या। बुझेला? तो 1 4 9 16 ए संख्या गुडी को काहे के आमे वर्ग संख्या कहिबा। आमे जानू जे एक वर्ग रे अर्थात गोटिए वर्ग क्षेत्र रो क्षेत्रफल रे थिबा मोट वर्ग एककर संख्या एहार बाहुद्वयर गुणफल अटे। पिला माने एई जिंस को टिके भलो से बुझिबा। मने कर मु गोटे वर्ग चित्र नेली जो वर्ग चित्रर प्रत्येक बाहु एक एकक। अच्छा एक एकक माने कौन? 1 मीटर हेई पारे, 1 सेंटीमीटर हेई पारे, गोटे फुट मध्य हेई पारे। ओके, तो इन जनरल आमे ताको कौन कहिबा? एक एकक। तो ताहले से वर्ग चित्रर क्षेत्रफल मु केमिति बाहर करिवि? तो क्षेत्रफल बाहर करिया पई सूत्र समस्त जानिथिबो। वर्ग चित्रर क्षेत्रफल हला बाहु गुणन बाहु। तार अर्थ एक एकक को आमे आउ थरे एक एकक सहित गुणिबा, उत्तर आसीबो एक वर्ग एकक। ए जो एक वर्ग एकक उत्तर आसिला एटा हला आमे नेइथिबा वर्ग चित्रर क्षेत्रफल। तो सेमती जदि आमे गोटे वर्ग चित्र नबा जार प्रत्येक बाहु 2 एकक, एठी देखो एठु ए पर्यंत 1 1 केते हला 2, एपटे दैर्घ्यटी मध्य 1 1 केते हला 2। तो एई जो वर्ग चित्रटी नुआ वर्ग चित्रटी तयारी हला तार क्षेत्रफल पाइबा पई आमे को कोन करिया पई पड़िबो ना 2 सहित 2 को गुणन करिबा पई पड़िबो। तो 2 सहित जदि आमे 2 को गुणिबा तो उत्तर कौन आसीबो? 4 वर्ग एकक। अच्छा देखो ये जो 4 वर्ग एकक आसिला आउ ये जो नुआ वर्ग चित्रटी आमे नेइचे ता भितरे छोट छोट 4टी एक एकक विशिष्ट वर्ग चित्र रहुनी की? रहुची 1 2 3 4। जदि आमे 3 एकक विशिष्ट वर्ग चित्र नबा देखो ता भितरे केतोटी छोट छोट एक एकक वाला वर्ग चित्र रहुची 1 2 3 4 5 6 7 8 9 9टी। ता माने तार क्षेत्रफल केते हबो? 9 वर्ग एकक। एबे सूत्र अनुसार आमे देखिबा तो 3 एकक गुणन 3 एकक 9 वर्ग एकक आसुची कि नाही पिले? 9 वर्ग एकक आसुची। तो एइथिरु आमे जानिले जदि आमे गोटिए वर्ग चित्र नबा जहार बाहुर दैर्घ्य 3 एकक तो तार क्षेत्रफल केते आसीबो ना 3 गुणन 3 9 वर्ग एकक आसीबो। जहा भितरे की 9टी एक एकक विशिष्ट छोट छोट वर्ग चित्र रहुथिबो। बुझिहेला? तो सेमती जदि आमे 4 एकक विशिष्ट वर्ग चित्र नबा ताहले तार क्षेत्रफल आसीबो 16 वर्ग एकक। जदि 5 एकक विशिष्ट वर्ग चित्र नबा तार क्षेत्रफल आसीबो 25 वर्ग एकक। जदि 6 एकक विशिष्ट वर्ग चित्र नबा ताहले तार क्षेत्रफल आसीबो 36 वर्ग एकक। बुझेला? तो आमे वर्ग पई निम्नलिखित सूचना को व्यवहार करिथाउ। पिले देखो जते बेले आमे गोटे संख्यार वर्ग बाहर करूचे तो आमे कोन करूचे ना सेही संख्या सहित 2 थर गुणुचे। 1 र वर्ग कोन? 1 गुणन 1। किंतु आमे वर्ग न कहिकी बा न लेखिकी आमे ताकू केमती लिखि परिबा ना 1 ता ऊपरे गोटे छोट 2 टे। ता अर्थ कोन? 1 को 1 सहित आमे 2 थर गुणिचे जहार उत्तर आसीबो 1। तो 2 र वर्ग बाहर करिबा समय रे आमे ताकू केमती लिखिबा ना 2 गुणन 2 ताकू एते बड़ न लिखिकी आमे अति सहज रे 2 ऊपरे छोट 2 टे लिखि दबा, उत्तर आसिला 4। सेमती 3 गुणन 3 तो 3 र वर्ग 3 ऊपरे छोट 2 टे लिखि दबा, उत्तर आसिबो 9। बुझेला पिले माने? एमती 4 र वर्ग 16 5 र वर्ग 25 आमे लिखि थाउ। साधारणतः कौनसी संख्या n पई आमे n इंटू n स्क्वायर लिखि थाउ। यहा को n र वर्ग भाबरे पढि थाउ। तार अर्थ कौन? जते बळे मन्ने कर को भी संख्या पई आमे जति से संख्याटी को n बोली धरिले ताहले n र वर्ग कहिले कौन ना जानिचे वर्ग कहिले सेही संख्या सहित 2 थर गुणिबा। तो n गुणन n
तो ताकू लिखिबा केमिति n रो वर्ग अर्थात n ऊपर गोटे छोट 2 आ पढ़िबा केमिति n रो वर्ग। ओके आमे कोन 3 विभक्तक 5 एवं 2.5 एकक बाहु विशिष्ट एक वर्ग पाई परिबा कि पाई परिबा। तो 3 विभक्तक 5 रो जदि आमे वर्ग बाहर करिबा तो आमे जानिचे 3 विभक्तक 5 को 3 विभक्तक 5 सहित आउथरे गुणिबा पई पड़िबो। तो 3/5 into 3/5 तो भग्नांश गुणिला बेले कौन करबा को हुए ना लब को लब सहित गुणिबा को हुए एवं हर को हर सहित। तो 3 into 3 केते हबो 9 5 into 5 केते हबो 25। तो आमे उत्तर पाई गले 3/5 रो स्क्वायर कहिले 9/25। ओके तो जदि आमे 2.5 रो स्क्वायर बाहर करिबा अच्छा 2.5 रो जदि आमे स्क्वायर बाहर करिबा तो आम पाखे एटी दीटा उपाय अछि केमिति ना 2.5 रो स्क्वायर आमे डायरेक्ट बाहर करि परिबा केमिति ना 2.5 into 2.5 एट तुमे कौन करि परिबो ना 25 को 25 रे गुणी देई परिबो दशमिक को हटै दियो 25 को 25 रे गुण 25 को 25 रे गुणिले उत्तर केते आसीबो 625। एठी दशमिक परे केतोटी संख्या अछि ना दशमिक परे गोटिए संख्या अछि किंतु जेहेतु आमे दुई थर गुणिचे तो प्रथम संख्या रे दशमिक परे गोटिए संख्या द्वितीय संख्या रे मध्य दशमिक परे गोटिए संख्या तो दशमिक परे दुईटी संख्या तो सेथि पई डाहाण पटु दुईटी अंक छाड़ी आमे दशमिक चिन्ह देई दबा तो उत्तर आसीबो 6.25। तो आउ गोटे कोन बाट ना दशमिक को आमे भग्नांश रे परिणत करि दे परिबा। तो 2.5 को जदि आमे भग्नांश रे परिणत करिबा उत्तर आसीबो 25/10। तो 2.5 रो वर्ग आमे सहज रे बाहर कर दे परिबा केमिति ना 25/10 गुणन 25/10। तो उत्तर आसीबो 25 को 25 रे गुण देले 625 बाई 10 को 10 रे गुण देले 100 तो उत्तर आसीबो 6.25। बुझेला पिला माने नेक्स्ट देछि स्वाभाविक संख्या गुड़िकर वर्ग को पूर्ण वर्ग संख्या कहा जाए। अच्छा पिले एठी लक्ष्य कर आमे 2.5 रो वर्ग बाहर कले उत्तर आसिला 6.25। अच्छा एटा को आमे पूर्ण वर्ग संख्या कहि परिबा कि कहि परिबा नाही काहेकि ना जो गुडाका हमर गणन संख्या जेमिति कि 1 2 3 4 एमती जो संख्या गुडाक आमे गणिबा पई व्यवहार करूचे बा गणन संख्या आमे जाहाकू स्वाभाविक संख्या मध्ये कहि थाए एई संख्या गुडिकर वर्ग को केवल आमे पूर्ण वर्ग संख्या कहिबा दशमिक हो किंबा भग्नांश हो सेमानक वर्ग को आमे पूर्ण वर्ग संख्या कहिबा नाही। एबे आमे देखिबा पूर्ण वर्ग संख्या संबंधी संरचना और धर्म। प्रथम 63 स्वाभाविक संख्यार वर्ग निर्णय करी निम्न सारणटी को पूर्ण कर। चलो पिला माने सारणटी को पूर्ण करिबा। अच्छा 1 2 3 4 5 रो तो वर्ग देई देछि 6 रो वर्ग 36 7 रो वर्ग 49 8 रो वर्ग 64 9 रो 81 10 रो 100 12 रो 144 13 रो 169 14 रो टिके खाली उल्टे दबा 169 को टिके चेंज कर देले 14 रो आसी जीव 196 15 रो 225 16 रो 256 17 रो 299 18 रो 324 19 रो 361 20 रो 400 पिले एठू 21 रु 29 जाय मन रखिर ଗୋଟେ ବଢିଆ टेक्निक अछि। तो 21 रो वर्ग 441 तो 29 रो वर्ग केते हबो 841 22 रो वर्ग 484 सेमती 28 रो वर्ग केते हबो 784 23 रो वर्ग 529 27 रो वर्ग हबो 729 24 रो वर्ग हबो 576 26 रो वर्ग हबो 676 आ 25 रो वर्ग केते हबो
ନା 625। ଏଇଠି ପିଲାମାନେ ଗୋଟେ କଥା କହୁଛି ମନେ ରଖିବ, ଯଦି ଏମିତି କିଛି ସଂଖ୍ୟା ଆସେ 15, 25, 35, 45, ଏସବୁ ସଂଖ୍ୟାର ବର୍ଗ ବାହାର କରିବା ବହୁତ ସହଜ। ଯଦି ଆମେ 25ର ବର୍ଗ ବାହାର କରିବା ତ 25 ଗୁଣନ 25, ତ ଡାଇରେକ୍ଟ କ'ଣ କରିବ, ଏକକ ଘରେ ଯେଉଁ 5 ଅଛି 5କୁ 5ରେ ଗୁଣିଦେବ, ଲେଖିଦେବ 25। ଦଶକ ଘରେ ଅଛି 2, 2କୁ ତାର ପରବର୍ତ୍ତୀ ସଂଖ୍ୟା ସହିତ ଗୁଣିଦେବ, 2 ଗୁଣନ 3 6, ତ ଉତ୍ତର ଆସିବ 625। ସେମିତି ଦେଖିବା ଯଦି 45ର ବର୍ଗ ବାହାର କରିବା, 5 5 25, ଦଶକ ଘରେ ଅଛି 4, 4ର ପର ସଂଖ୍ୟା 5, 4 ଗୁଣନ 5 ହେଲା 20। ବୁଝିହେଲା ପିଲାମାନେ? 30ର ବର୍ଗ କେତେ? 900। ନେକ୍ସଟ ଦେଖିବା, ତୁମେ ଏଠାରେ କେଉଁ ପ୍ରକାରର ସଂରଚନା ଲକ୍ଷ୍ୟ କରୁଅଛ? ଅନ୍ୟମାନଙ୍କ ସହିତ ଆଲୋଚନା କର ଓ ଅନୁଧାରଣା କର। ତ ଆମେ ଏଠି କ'ଣ ସଂରଚନା ଦେଖିଲେ? ଯେଉଁ ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ 1 ଅଛି, ଯେମିତିକି 1, 11, 21, ସେଇ ସଂଖ୍ୟାର ଯେତେବେଳେ ଆମେ ବର୍ଗ ବାହାର କରୁଛେ ତ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ମଧ୍ୟ 1 ଆସୁଛି। ଯେମିତିକି 121ର ବର୍ଗ, 11ର ବର୍ଗ 121, 21ର ବର୍ଗ 441, ଦେଖିବ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ମଧ୍ୟ 1 ଅଛି। ଯଦି ଆମେ କହିବା ଗୋଟେ ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ ଯେତେବେଳେ 2 ରହୁଛି, ତାର ବର୍ଗର ଏକକ ଘରେ 4 ଆସୁଛି। 12ର ବର୍ଗ 144, 22ର ବର୍ଗ 484, ତ ଯଦି ଏକକ ଘରେ 2 ଆସିଲା ତାହେଲେ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ କେତେ ଆସିବ? 4। ସେମିତି ଆମେ ଦେଖିବା ଯେ ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ ରହୁଛି 3, ତାହେଲେ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ କେତେ ଆସିବ? 9। 3ର ବର୍ଗ 9, 13ର ବର୍ଗ 169, 23ର ବର୍ଗ 529। ତାହେଲେ ଜାଣିଲ, ଯଦି ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ ଆସିବ 3, ତାହେଲେ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ଆସିବ 9। ସେମିତି ଯଦି ଦେଖିବା, ଯଦି ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ 4, ତାହେଲେ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ କେତେ ଆସିବ? 6। ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ ଯେତେବେଳେ 5, ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ମଧ୍ୟ 5। ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ ଯଦି 6, ବର୍ଗର ଏକକ ଘରେ 6। ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ 7, ବର୍ଗର ଏକକ ଘରେ 9। ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ 8, ବର୍ଗର ଏକକ ଘରେ 4। ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ 9, ବର୍ଗର ଏକକ ଘରେ 1। ଆଉ ଯଦି ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ ଆସିଲା 0, ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ମଧ୍ୟ 0। ତ ଆମେ ଏ ସବୁ ଜିନିଷକୁ ଯେତେବେଳେ କମ୍ପେୟାର କରିବା, ଆମେ ଜାଣିପାରିବା ଯେତେବେଳେ ସଂଖ୍ୟାଟିର ଏକକ ଘରେ 1 କିମ୍ବା 9 ଆସୁଛି, ସେଇ ସମୟରେ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ କେତେ ଆସୁଛି? 1। ଯଦି ସଂଖ୍ୟାଟିର ଏକକ ଘରେ 2 କିମ୍ବା 8 ଆସୁଛି, ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ଆସୁଛି 4। ଯଦି ସଂଖ୍ୟାଟିର ଏକକ ଘରେ 3 କିମ୍ବା 7 ଆସୁଛି, ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ଆସୁଛି 9। ଯଦି ସଂଖ୍ୟାଟିର ଏକକ ଘରେ 4 କିମ୍ବା 6 ଆସୁଛି, ତାହେଲେ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ଆସୁଛି 6। ଆଉ ଯଦି ସଂଖ୍ୟାଟିର ଏକକ ଘରେ 5, ତାହେଲେ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ନିହାତି ରୂପେ 5 ଆସିବ। ଆମେ ଏଥିରୁ ଏଇଆ ଜାଣିଲେ ଯେ ଆମେ ଯେକୌଣସି ସଂଖ୍ୟାର ବର୍ଗ ନିଏ, ତାହେଲେ ଏକକ ଘରେ କ'ଣ କ'ଣ ଆସିପାରେ? 0 ଆସିପାରେ, 1 ଆସିପାରେ, 4 ଆସିପାରେ, 9 ଆସିପାରେ, 6 ଆସିପାରେ କିମ୍ବା 5 ଆସିପାରେ। ଆଚ୍ଛା, ଏଇ 6ଟି ଅଙ୍କକୁ ଛାଡ଼ିକି ଆଉ କିଛି ଅଙ୍କ ଆସିବ କି? ଆଉ କିଛି ବି ଅଙ୍କ ଆସିବ ନାହିଁ। ତାହେଲେ କ'ଣ କ'ଣ ଆସିବନି? କୋଉ ବି ସଂଖ୍ୟାର ଏକକ ବର୍ଗର ଏକକ ଘରେ ଆସିବନି? ନା 2, 3, 7 କିମ୍ବା 8। ଏଇ ଯୋଉ 4ଟି ଅଙ୍କ ରହିଲା, 2, 3, 7, 8, ଏ କୌଣସି ସଂଖ୍ୟାର ବର୍ଗର ଏକକ ସ୍ଥାନରେ ଆସିବ ନାହିଁ। ଆମେ ଜାଣିଲେ ଯେ ଯେତେକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା, ସେମାନଙ୍କର ଏକକ ସ୍ଥାନରେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ 0, 1, 4, 5, 6 କିମ୍ବା 9 ଥିବ। କିନ୍ତୁ କିଛି ପିଲାଙ୍କ ମନରେ ଏ ପ୍ରଶ୍ନ ବି ଆସିପାରେ କି ସାର୍, ଯଦି ଯେକୌଣସି ସଂଖ୍ୟା ତାର ଏକକ ଘରେ ଯଦି 0, 1, 4, 5, 6 କିମ୍ବା 9 ଭିତରୁ କିଛି ଅଛି, ତାହେଲେ ସେଇଟା କ'ଣ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ହବ କି? ଦେଖ, ଆମେ ଏଇଟା ଗୋଟେ ଉଦାହରଣ ନେଇକି ବୁଝିବା। 16 ଏବଂ 36, ଏ ଦୁଇଟି ଯାକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା କି ନାହିଁ? 16 ହେଲା 4ର ବର୍ଗ, ଆଉ 36 କାହାର ବର୍ଗ? ନା 6ର ବର୍ଗ। କିନ୍ତୁ ଆମେ ଯଦି ଦେଖିବା 26, ପିଲେ 26ର ଏକକ ଘରେ ବି 6 ଅଛି, କିନ୍ତୁ 26 ଏକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା କି? ନୁହେଁ। 26 ଏକ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ନୁହେଁ। ସେଥିପାଇଁ ଆମେ କେବେ ବି କହିପାରିବାନି
ଯେକୌଣସି ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ 0 1 4 5 6 କିମ୍ବା 9 ଥିଲେ ସେଇଟା ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା। କିନ୍ତୁ ହଁ ଆମେ ଏଇଟା କହିପାରିବା ଯଦି ସଂଖ୍ୟାଟି ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ରୂପେ ତାର ଏକକ ଘରେ 0 ଥିବ କିମ୍ବା 1 ଥିବ କିମ୍ବା 4 ଥିବ କିମ୍ବା 5 କିମ୍ବା 6 କିମ୍ବା 9 ଥିବ। ଆଉ ଗୋଟେ କଥା এইটা কিন্তু ଆମେ ପୁରା 100% ଗ୍ୟାରେଣ୍ଟିର ସହିତ କହିପାରିବା ଯଦି ଗୋଟେ ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ 2 3 7 8 ଏ ଚାରୋଟି ଭିତରୁ କିଛି ବି ଅଙ୍କ ଆସିଗଲେ ତେବେ ସେ ସଂଖ୍ୟାଟି କେବେ ମଧ୍ୟ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ହେବ ନାହିଁ। ତାପରେ ଦେଇଛି 5ଟି ସଂଖ୍ୟା ଲେଖ ଯାହାର ଏକକ ଅଙ୍କକୁ ଦେଖି ଆମେ ନିର୍ଣ୍ଣୟ କରିପାରିବା ଯେ ସେମାନେ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ନୁହନ୍ତି। ଆଚ୍ଛା ତାହେଲେ ଏବେ କୁହ କୋଉ 5ଟି ସଂଖ୍ୟା ନବା ଯେ ଯେମିତି ସେମାନେ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ନୁହନ୍ତି। ଆଚ୍ଛା ଆମେ ଜାଣିଛେ ଯଦି ଏକକ ଘରେ 2 3 7 8 ଭିତରୁ କିଛି ବି ଆସିଲେ ତାହେଲେ ସେମାନେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ହେବେନି। ତ ଆମକୁ ଏବେ ସେଇ ସଂଖ୍ୟା ଲେଖିବା ପାଇଁ ପଡିବ ଯେଉଁ ସଂଖ୍ୟାର ଏକକ ଘରେ 2 3 7 8 ଭିତରୁ କିଛି ବି ରହିବ। ଉଦାହରଣ ଯଦି ଆମେ ନବା 12 ଦେଖ 12ର ଏକକ ଘରେ 2 ଅଛି ସେଥିପାଇଁ ଏଟା ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ହବନି। ଆଉ କଣ ନେଇପାରିବା 33 ଏକକ ଘରେ 3 ଅଛି ସେଥିପାଇଁ ଏଟା ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ହବନି। 17 128 ଆଉ ଗୋଟେ ନବା 122। ଦେଖ এই ଯୋଉ 5ଟି ସଂଖ୍ୟା ମୁଁ ଲେଖିଲି ଏ 5ଟି ସଂଖ୍ୟା ପ୍ରତ୍ୟେକର ଏକକ ଘରେ 2 3 7 8 ମଧ୍ୟରୁ କିଛି ଅଛି। ତ ସେଥିପାଇଁ ଏ 5ଟି ଯାକ କେବେ ବି ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ହେବେନି। ତୁମେ ତୁମ ହିସାବରେ ଆଉ 10ଟି ନୂଆ ନୂଆ ସଂଖ୍ୟା ଏମିତି ଭାବିକି ଲେଖିବ। ଓକେ ତାପରେ ଦେଇଛି 1ର ବର୍ଗ 9ର ବର୍ଗ 11ର ବର୍ଗ 19ର ବର୍ଗ 21ର ବର୍ଗ 29ର ବର୍ଗ ଇତ୍ୟାଦି ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକର ପ୍ରତ୍ୟେକଙ୍କର ଏକକ ସ୍ଥାନରେ 1 ଅଛି। ହେଲା ଏକକ ସ୍ଥାନରେ 1 ଥାଇ ପରବର୍ତ୍ତୀ 2ଟି ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଲେଖ। ଆମେ ଜାଣିଛେ ଯେଉଁ ସଂଖ୍ୟାର ଏକକ ସ୍ଥାନରେ 1 କିମ୍ବା 9 ଥିବ ସେଇମାନଙ୍କର ବର୍ଗର ଏକକ ସ୍ଥାନରେ 1 ଆସିବ। ତ ପ୍ରଥମେ କଣ ଦେଇଛି 1ର ବର୍ଗ ଠିକ ଅଛି 1ର ବର୍ଗ 1 ତାର ଏକକ ସ୍ଥାନରେ ଆସିବ 1। 9ର ବର୍ଗ 81 ତାର ମଧ୍ୟ ଏକକ ସ୍ଥାନରେ 1। 11ର ବର୍ଗ 121 ତାର ମଧ୍ୟ ଏକକ ସ୍ଥାନରେ 1। ଏମିତି ଦେଇଦିଏ 29। 29ରେ ଆମେ ଜାଣିଛେ 841 ତାର ବର୍ଗରେ ଏକକ ଘରେ ମଧ୍ୟ 1 ଆସିଲା। ତ 29 ପରେ କୋଉ ସଂଖ୍ୟା ଆସିବ ଯୋଉ ସଂଖ୍ୟାରେ ଏକକ ଘରେ 1 ନା 29 ପରେ ଆସିବ 31। 31ର ଯଦି ଆମେ ବର୍ଗ ବାହାର କରିବା ତାର ଏକକ ଘରେ ମଧ୍ୟ ଆସିବ 1। ଆଉ କଣ 31ର ପରବର୍ତ୍ତୀ ସଂଖ୍ୟାଟି କିଏ 39 ତାପରେ 41 49 51 ଏମିତି ଆମେ ସଂଖ୍ୟା ଲେଖି ଲେଖି ଯିବା ଯାହାର ଏକକ ସ୍ଥାନରେ ବର୍ଗର ଏକକ ସ୍ଥାନରେ 1 ଆସିବ। ଆସ 6ରେ ଶେଷ ହେଉଥିବା ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ଗୁଡ଼ିକୁ ବିଚାର କରିବା। ଆମେ ତ ଆଗରୁ ପଢି ଦେଇଛେ କୋଉ ସଂଖ୍ୟା ମାନଙ୍କର ବର୍ଗ 6ରେ ଶେଷ ହୁଏ ନା ଯଦି ସଂଖ୍ୟାଟିର ଏକକ ଘରେ 4 କିମ୍ବା 6 ଆସିବ ଯେମିତି 4 14 16 26 34 36 ଏମିତି ଯେତେ ସଂଖ୍ୟା ଯାହାର ଏକକ ଘରେ 4 କିମ୍ବା 6 ଥିବ ସେଇମାନଙ୍କର ବର୍ଗରେ ଏକକ ଘରେ କେତେ ଆସିବ ନା 6 ଆସିବ। ତ ଏଇଠି ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ଦେଇଛି ଦେଖ ନିମ୍ନଲିଖିତ ସଂଖ୍ୟା ମାନଙ୍କ ମଧ୍ୟରୁ କେଉଁ ଗୁଡ଼ିକର ଏକକ ସ୍ଥାନରେ 6 ରହିବ। 38ର ଏକକ ସ୍ଥାନରେ 6 ରହିବ କି ନା 38ର ଯୋଉ ବର୍ଗ ଯେହେତୁ 38ର ଏକକ ଘରେ 8 ଅଛି ତା ବର୍ଗର ଏକକ ଘରେ 4 ରହିବ ତ 38 ହେବ ନାହିଁ। 34 ହେବ କି ହଁ 34 ହେବ କାରଣ 4ର ବର୍ଗ 6। 46 ହେବ 56 ହେବ 74 ବି ହେବ କିନ୍ତୁ 82 ହେବ ନାହିଁ। ପୂର୍ବରୁ ତୁମେ ପୂରଣ କରିଥିବା ସାରଣୀରୁ ସଂଖ୍ୟା ଏବଂ ସେମାନଙ୍କର ବର୍ଗ ଗୁଡ଼ିକୁ ଲକ୍ଷ୍ୟ କରି ଏହିପରି ଅଧିକ ସଂରଚନା ଖୋଜ। ଆଚ୍ଛା ଆମେ ତ ଅଲରେଡି କରିଦେଇଛେ ସଂଖ୍ୟାର ଏକକ ସ୍ଥାନରେ କଣ ଥିଲେ ବର୍ଗର ଏକକ ସ୍ଥାନରେ କଣ ଆସିବ। ନିମ୍ନଲିଖିତ ସଂଖ୍ୟା ଓ ସେମାନଙ୍କର ବର୍ଗ ଗୁଡ଼ିକୁ ବିଚାର କର। ତ 10ର ବର୍ଗ କେତେ 100 20ର ବର୍ଗ 400 40ର ବର୍ଗ 1600। ଆମେ ଯଦି ଏଇଠି ଟିକେ ଭଲସେ ଦେଖିବା ତ 10ର ଏକକ ଘରେ
गोटे शून अच्छी जेहेतु 10 एकक घरे गोटे शून जितेबाला आम तार वर्ग बाहर करुचे 10 वर्ग 100 हो जाऊँगी 100 एकक घरे 2टी शून सेमती 20 जेहेतु गोटे शून 20 वर्ग बाहर करने बेले तार शेष को 2टी शून आसूची 40 40 वर्ग है 1600 तो आम जानिले जदि संख्यार एकक स्थान में गोटे शून अच्छी संख्यार शेष में गोटे शून अच्छी तेबे तार वर्ग बाहर करने बेले 2टी शून आसब शेष को सेमती जदि संख्यार शेष में 2टी शून अच्छी ताले 100 वर्ग हेले केते ही जीवो 10,000 कहीं 100 गुणन 100 एक को एक गुणी हो गला एक जेहेतु जोड़ी जोड़ी 4टी शून अच्छी एक पर 4टी शून लगिगला तो आम जानिले जे जदि संख्याटीर शेष को 2टी शून थिबो ताहले तार वर्गर शेष को 4टी शून आसीबो। अच्छा जदि संख्यार शेष को 3टी शून थिबो निजे करिक देखिल गोटे मन कर गोटे संख्या है 2000 ये शेष को केतोटी शून अच्छी 3टी शून अच्छी जदि आमे तार वर्ग बाहर करवा ताहले कौन हम ना 2000 गुणन 2000 अच्छा 2000 को जदि आमे 2000 गुणिबा 2 को 2 गुणी हो जीवो केते हबो 4 तो प्रथम 2 रे 3टा शून द्वितीय 2 रे 3टा शून टोटाल 6टा शून आसीबो शेष को बुझेला पिला माने सेमती देइची जदि गोटिए संख्यार शेष रे 3टी शून थाए तेबे तार वर्गर शेष रे केतोटी शून रहिबो ना जदि संख्यार शेष रे 3टी शून वर्गर शेष रे 6 गोटी शून रहिबो। एक संख्यार शेष रे थिबा शून मानकर संख्या एवं ताहार वर्ग शेष रे थिबा शून मानकर संख्या विषय रे तुमे कोन लक्ष्य करूछ आमे लक्ष्य करूछे जे जदि गोटिए संख्यार शेष रे जेतिकोटी शून अछि तार वर्ग बाहर गला बेले सेई शून रो संख्या 2 गुणा हो जाउची जदि 2टी शून अच्छी वर्ग बाहरिला बेले 4टी शून हो जिवो जदि 4टी शून अच्छी तार वर्ग बाहरिला बेले 8टी शून हो जिवो तो सब बेले वर्ग बाहरिबा बेले 2 गुणा हो जाई थाए ताहले जो भी संख्यार आमे 2 गुणा नबा से संख्याटा मन को मन जुग्म संख्या हो जिवो हबो ना हबनी तो से जिंस लिखा है एपरी सब बेले होई थाए कि हाँ सब बेले होई थाए आमे कहि परिबा कि वर्ग गुड़िकर शेष रे केवल एक जुग्म संख्यक शून रहिबो हाँ पिला माने काहेकि ना संख्यार एकक घरे जेतिकोटी शून रही थाउ जेतेबेले आमे तार वर्ग बाहर करिबा मने कर गोटे संख्यार एकक घरे 5टी शून अछि तो 5 हला गोटे अजुग्म संख्या जेतेबेले आमे तार वर्ग बाहर करिबा सेठी आउ 5टी शून रही जिवो तो 5 युक्त 5 केतोटी शून हो गला 2 रे 10टी शून रही जिवो तो जो भी संख्या को आमे वर्ग परिणत करे जदि शेष रे गोटे 2टी 3टी 4टी 5टी जेतोटी शून थाउ तार वर्ग बाहर कला बेले तार 2 गुणा हो जिवो आ शून रो संख्या सब बेले कोन हो जिवो गोटे जुग्म संख्या हो जिवो। नेक्स्ट देछि गोटे संख्या और तार वर्ग मध्य थिबा संपर्क विषय तुम कौन कहि परिबो देख गोटे संख्या और तार वर्ग भितर संपर्क सब बेले केमती ना जदि संख्याटी जुग्म संख्या ताहले तार वर्गटी सब बेले जुग्म हबो जदि संख्याटी अजुग्म संख्या ताहले तार वर्गटी सब बेले अजुग्म हबो आमे उदाहरण नबा 6 6 रो वर्ग केते 36 तो 6 जुग्म सेति पय 6 रो वर्ग 36 मध्य जुग्म देखिबा 5 5 कौन अजुग्म तो 5 रो वर्ग मध्य आसीबो अजुग्म आमे ऊपर जो सारणीटी करथिले सारणीटी को टिके आउथर देखि दबा देखो एठी देखो जेते अजुग्म संख्या अछि 1 11 21 ए समस्तकर वर्ग मध्य अजुग्म जदि आमे गोटे जुग्म संख्या कथा देखिबा जेमति देखो 6 6 रो वर्ग 36 जुग्म 16 रो वर्ग 256 सेटा मध्य जुग्म 26 रो वर्ग 676 सेटा मध्य जुग्म तो आमे एथिरो जानिले जे प्रत्येक जुग्म संख्यार वर्ग सब बेले जुग्म संख्या प्रत्येक अजुग्म संख्यार वर्ग सब बेले अजुग्म संख्या एबे आमे पढ़िबा पूर्ण वर्ग संख्या एवं अजुग्म संख्या परफेक्ट स्क्वायर्स एंड ऑड नंबर्स एबे टिके देखि दबा पूर्ण वर्ग संख्या और अजुग्म संख्या भितर कौन संपर्क अछि मोटी लिखुची तो अजुग्म संख्या गुड़िक किए से 1 3 5 7
9 11 13 15 ଏମିତି ଅନେକ। ତ ଯଦି ମୁଁ ପ୍ରତିଟି ଗଣନ ସଂଖ୍ୟାର ବର୍ଗ ବାହାର କରିବି ତାହେଲେ 1 ର ବର୍ଗ କେତେ? 1 ର ବର୍ଗ ହେଲା 1, 2 ର ବର୍ଗ ହେଲା 4, 3 ର ବର୍ଗ ହେଲା 9, 4 ର ବର୍ଗ ହେଲା 16, 5 ର ବର୍ଗ ହେଲା 25, 6 ର ବର୍ଗ ହେଲା 36। ତ ଏଇଠି ଆମେ ଟିକେ ଦେଖିବା 4 ରୁ 1 କୁ ଫେରିବା। 4 ରୁ 1 କୁ ଫେରିଲେ କେତେ? 3, 9 ରୁ 4 କୁ ବିୟୋଗ କଲେ କେତେ? 5, 16 ରୁ 9 କୁ ବିୟୋଗ କଲେ କେତେ? 7, 25 ରୁ 16 କୁ ବିୟୋଗ କଲେ କେତେ? 9, 26 ରୁ 25 की वियोग कले 11। अच्छा देखिल एई जो संख्या माने बाहरिले 3, 5, 7, 9, 11 एमाने एई अजुग्म संख्या नुहंती कि? तो सेथि पई आमे एइथिरु जानिबा जे गोटे पूर्ण वर्ग संख्या सबु बळे अजुग्म संख्या मानकर समष्टि अर्थात कोन? जदि आमे क्रमान्वୟରେ अजुग्म संख्या माननको मिसेई मिसेई जिबा ताहले गोटिए परे गोटिए पूर्ण वर्ग संख्या हमको मिलिबे। जेमति देख प्रथम अजुग्म संख्याटी किए 1, 1 सहित काहाको मिसेइबा दरकार नाही। तापरे कोन करिबा? प्रथम अजुग्म संख्या सहित आमे द्वितीय अजुग्म संख्या को मिसेइया। त प्रथम अजुग्म संख्या किए 1, द्वितीय अजुग्म संख्या के 3, 1 3 मिसी गले केते बाहरिला? 4। प्रथम द्वितीय और तृतीय अजुग्म संख्या को मिसेइबा 1 3 5 केते बाहरिला? 9। तो प्रथम 4 गोटी अजुग्म संख्या को मिसेइबा केते बाहरिला? 16। प्रथम 5 गोटी अजुग्म संख्या को मिसेइबा केते बाहरिला? 25। प्रथम 6 गोटी अजुग्म संख्या को मिसेइबा केते बाहरिला? 36। तो आमे एठी देखि परिबा आमे जते बेले प्रथम 2 गोटी अजुग्म संख्या को मिसेइले जो 4 बाहरिला सेटा 2 रा वर्ग। जते बेले प्रथम 3 गोटी अजुग्म संख्या को आमे मिसेइले जो 9 बाहरिला सेटा 3 रा वर्ग। सेमती जदि आमे प्रथम 4 गोटी अजुग्म संख्या को मिसेइबा कोन बाहरिबो? ना 4 रा वर्ग। प्रथम 5 गोटी अजुग्म संख्या को मिसेइले जहा बाहरिबो सेटा 5 रा वर्ग। प्रथम 6 गोटी अजुग्म संख्या को मिसेइले जोटा बाहरिबो सेटा हला 36, 6 रा वर्ग। तो आमे एइठो गोटे फार्मूला जानि परिबा जदि n संख्यक अजुग्म संख्या को आमे मिसेइबा तेबे सेटा n रो स्क्वायर हबो। ता माने जदि आमे 6टी प्रथम रु 6टी अजुग्म संख्या को मिसेइले ताहाले तार उत्तर आसीबो 6 रो वर्ग माने 36। मु जदि तुमको पचारिबी पिले प्रथम 10टी अजुग्म संख्या को मिसाओ ताहाले जदि प्रथम 10टी अजुग्म संख्या को आमे मिसेइबा ताहाले आमे कहि परिबा जो उत्तरटी आसीबो सेटा हला 10 रो वर्ग। आमे जदि ए डायग्राम टी को देखिबा देखो एठी गोटिए डॉट अछि। ए गोटिए डॉट एटा को जदि आमे बंद कर दबा गोटे वर्ग चित्र भले देखा जाउछि कि नै? तो ए गोटिए डॉट सहित जदि मु तीनोटी डॉट मिसेइली, तीनोटी डॉट मिसेइली माने कोन? एक हला प्रथम अजुग्म संख्या तापरे आउ 3 द्वितीय अजुग्म संख्या जतेबेले मु मिसेइली आ ताको मु बंद कली ये भी गोटे वर्ग चित्र भले देखा जाउछि। ए चारोटी डॉट सहित मु जतेबेले तृतीय अजुग्म संख्या माने 5 को मिसेइली ये भी देखो गोटे वर्ग चित्र आकार नउछि। ए 9टी डॉट सहित मु जदि नेक्स्ट अजुग्म संख्या माने 7टी डॉट को मिसेइबी ये मध्य गोटे वर्ग चित्र आकार नउछि। एमती करी करी आमे देखिले जे प्रत्येक अजुग्म संख्या माननकु जदि क्रमान्वୟରେ आमे मिसेई मिसेई जाउचे से गोटे वर्ग चित्र बा परफेक्ट स्क्वायर पूर्ण वर्ग संख्या रे परिणत होउछंती जहाकु जतेबेले आमे एमती डॉट माध्यम रे रिप्रेजेंट करूचे से गोटे वर्ग चित्रर आकार नउछि। तो आमे एठी कोन करले प्रथमे गोटिए डॉट नेले गोटिए डॉट रे गोटिए वर्ग चित्र बनेले जदि हमकु ताठो बड़ वर्ग चित्र बनेयार अछि से एक सहित आमे आउ नुवा तीनोटी डॉट मिसेई देले नुवा तीनोटी डॉट मिसला परे आउ टिके बड़ वर्ग चित्र बनि गला। जदि ताठो बड़ बनेयार अछि ता सहित आउ 5टी को मिसेई देले ताठो भी बड़ बनि गला। तो एमती हमकु जते जते बड़ वर्ग चित्र किबा हमकु वर्ग संख्या पाइबार अछि आमे ता सहित गोटाक परे गोटिए अजुग्म संख्या को मिसेई मिसेई। तो आमे एथिरु कोन जानिले? आमे एथिरु जानिले जे 1 रु आरंभ करी क्रमिक अजुग्म संख्यार जोगफल रु क्रमिक वर्ग संख्या मिली थाए। तो पिला माने एमिति करिवनी
ଯେ 1 ସହିତ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ମିଶେଇବାର ଅଛି ମାନେ 1 ସହିତ 5 ମିଶେଇ ଦେଲ 6 ବାହାରି ପଡିଲା ନା, ସେମିତି ହବନି। କ୍ରମରେ ତମକୁ ମିଶେଇବା ପାଇଁ ପଡିବ। 1 ସହିତ କେତେ ମିଶେଇବ? 3, ଉତ୍ତର ଆସିବ କେତେ? 4। ସେଇଟା ଗୋଟେ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା। 1 ସହିତ 3 ତା ସହିତ ପୁଣି 5, ମାନେ କ୍ରମରେ, ସବୁବେଳେ ଗୋଟିଏ କ୍ରମରେ ମିଶଉଥିବ, ତାହେଲେ କେତେ ବାହାରିବ? 9, ଯୋଉଟା ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା। ବୁଝି ହେଲା? ଏବେ ଆମେ ଦେଖିବା ତଳେ ଦିଆଯାଇଥିବା ଚିତ୍ର ଗୁଡ଼ିକୁ ଦେଖ। ପ୍ରତ୍ୟେକ ଚିତ୍ରର ଓଲଟା ଏଲ୍ ଓ ତାର ପରବର୍ତ୍ତୀ ଚିତ୍ରର ଓଲଟା ଏଲ୍ କିପରି ପରବର୍ତ୍ତୀ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଦିଏ। ତ ଏଇଟା ଟିକେ ଭଲସେ ଦେଖିବା। ପ୍ରଥମେ ଦେଖ, ଗୋଟିଏ ଡଟ୍ ଦେଇଛି। ଏ ଯୋଉ ଗୋଟିଏ ଡଟ୍ ଦେଇଛି, ଏ ଗୋଟିଏ ଡଟ୍ରେ ଆମେ ଯଦି ତାକୁ ଟିକେ କ୍ଲୋଜ କରିଦବା, ସେ ଗୋଟେ ବର୍ଗଚିତ୍ରର ଆକୃତି ନେଇଗଲା। କିନ୍ତୁ ଏଇ ବର୍ଗଚିତ୍ରକୁ ଟିକେ ବଡ ସେପ୍ ଦେବା ପାଇଁ ଆମକୁ କଣ କରିବା ପାଇଁ ପଡିବ ନା, ଆଉ 3ଟି ବିନ୍ଦୁକୁ ସଜେଇବା ପାଇଁ ପଡିବ ତା ପାଖରେ। ହେଲେ କେମିତି ସଜେଇବା? ଓଲଟା ଏଲ୍ କହିଲେ ଆମେ ଜାଣିଛେ ଏଲ୍ ର ସିମ୍ବଲ ହେଲା ଏଇଟା 90 ଡିଗ୍ରୀ ଟାଇପର। କିନ୍ତୁ ଓଲଟା ଏଲ୍ କହିଲେ କଣ? ତାକୁ ଠିକ ଓଲଟେଇ ଦବ। ଏବେ ମୁଁ ଯୋଉଟା ଚିତ୍ର କଲି ସେଇଟା ହେଲା ଓଲଟା ଏଲ୍। ତ ଦେଖିଲ, ଏଇ ଯୋଉ 3ଟି ବିନ୍ଦୁ ଦେଇଛି, ୟାକୁ ମୁଁ ଓଲଟା ଏଲ୍ ସେପରେ ଦେଇଛି କି ନାହିଁ? ତ ଏମିତି ଓଲଟା ସେପରେ ଦବା ଦ୍ୱାରା କଣ ହେଲା ନା, ଗୋଟେ ବିନ୍ଦୁ ଥିଲା ଆଉ 3ଟି ବିନ୍ଦୁ ଦେଲେ, ତା ମାନେ 1 + 3 = 4, ଯୋଉଟା ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା। ନେକ୍ସଟ ଷ୍ଟେପରେ ଆମେ କଣ କରିବା ନା, ଅଲରେଡି 4ଟା ବିନ୍ଦୁ ଅଛି ଆମ ପାଖରେ। ଦେଖ, ପ୍ରଥମ ବିନ୍ଦୁ, ତାପରେ ଦ୍ୱିତୀୟ ବିନ୍ଦୁ, ତୃତୀୟ ବିନ୍ଦୁ, ଚତୁର୍ଥ ବିନ୍ଦୁ, 4ଟି ବିନ୍ଦୁ ଅଛି। ଆମେ ଏଇ ଯୋଉ 3ଟି ବିନ୍ଦୁ ଓଲଟା ଏଲ୍ ସେପରେ ଦେଇଛେ, ଯଦି ଆଉ ଥରେ ପୁଣି ସେଇ 3ଟି ବିନ୍ଦୁକୁ ଆମେ ତା ଉପରେ ଦେଇଦବା, ଦେଖ ଗୋଟେ ବର୍ଗଚିତ୍ର ହଉଛି କି? ହଉନାହିଁ। ସେଥିପାଇଁ ଆମକୁ କଣ କରିବା ପାଇଁ ପଡିବ? ଆହୁରି 2ଟା ବିନ୍ଦୁ ଦବା ପାଇଁ ପଡିବ। ଏବେ ଦେଖ, ମୁଁ ଯେତେବେଳେ 2ଟା ବିନ୍ଦୁ ଦେଇଦେଲି, ତାହେଲେ ଗୋଟେ ବର୍ଗଚିତ୍ର କମ୍ପ୍ଲିଟ ହେଇଗଲା। ସେଥିପାଇଁ କଣ ନା, ପ୍ରଥମେ 1 + 3 ତ ଥିଲା, ତା ସହିତ ମୁଁ 3ଟା ଦେଲାରୁ ହେଲା ନାହିଁ, କିନ୍ତୁ 3ଟା ସହିତ ଯେତେବେଳେ ମୁଁ 2ଟା ମିଶେଇ ଦେଲି ହେଇଗଲା। ତା ମାନେ କଣ? 1 + 3 + 5 ମୁଁ ଏଠି କଲି, 3ର ପରବର୍ତ୍ତୀ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା। ନେକ୍ସଟ କଣ କଲି ନା, ଅଲରେଡି 1, 3, 5 ମିଶିକି 9 ଅଛନ୍ତି। ତ ଯଦି ମୁଁ ତାଠୁ ଗୋଟେ ବଡ ବର୍ଗଚିତ୍ର କରିବା ପାଇଁ ଚାହିଁବି, ତ ଯୋଉ 5ଟି ବିନ୍ଦୁ ଦେଇଥିଲି, ସେ 5ଟି ବିନ୍ଦୁ ଯଦି ମୁଁ ଦଉଛି, ତାହେଲେ ସେ ଗୋଟିଏ ବର୍ଗଚିତ୍ରର ଆକାର ନଉଛି କି? ନାଇଁ, ନଉନି। ବର୍ଗଚିତ୍ର ଭଳିଆ ଦେଖା ହିଁ ଯାଉନି। ତ ସେଥିପାଇଁ ମତେ କଣ କରିବା ପାଇଁ ପଡିବ? ପୁଣି 2ଟା ବିନ୍ଦୁ ଜଏଣ୍ଟ କରିବା ପାଇଁ ପଡିବ। ତ 5ରେ 2 ମିଶିଗଲେ କେତେ? 7। ତ ଆମକୁ ଏଠି ଟୋଟାଲି ବିନ୍ଦୁ କେତେ ଲାଗିଲା ନା, 1 + 3 + 5 + 7। ତ ଆମେ ଏଇଥିରୁ ଜାଣିଲେ ଯେ ଗୋଟିଏ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟାକୁ ତା ପରବର୍ତ୍ତୀ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ପାଇବା ପାଇଁ ଆମକୁ ପୁଣି ଗୋଟିଏ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଯୋଡ଼ିବା ପାଇଁ ପଡିବ। ତ ଏହାର ଦରକାର କାହିଁକି ପଡିଲା ନା, ଗଣିତରେ ଅନେକ ସମୟରେ ଯୁକ୍ତି ଓ ତର୍କକୁ କୌଣସି ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର ନ କରି ଉପସ୍ଥାପନା କରିହୁଏ। ସବୁବେଳେ ଆମେ ଯୁକ୍ତି ବା ତର୍କକୁ କୌଣସି ଶବ୍ଦର ବ୍ୟବହାର ନ କରିକି ଆମେ ଉପସ୍ଥାପନା କରିପାରିବା। ଏଥିପାଇଁ ଚିତ୍ରିତ ଉପସ୍ଥାପନାରେ ପ୍ରମାଣ ହିଁ ଯଥେଷ୍ଟ ହୋଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଆମେ ଯୋଉ ପ୍ରମାଣ କରିବାକୁ ଚାହୁଁଛେ, ତାକୁ ଗୋଟେ ଚିତ୍ରରେ ବା ଗୋଟେ ଡାଇଗ୍ରାମରେ ଆମେ ଏମିତି ଦେଖେଇ ଦେଲେ ଆମେ ସେଇଟାକୁ ପ୍ରମାଣ କରିପାରିବା। ଆହୁରି ମଧ୍ୟ ଆମେ କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ବିୟୋଗ କରି ଏକ ସଂଖ୍ୟାଟି ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ କି ନୁହେଁ ତାହା ଜାଣିପାରିବା। ପିଲାମାନେ, ମନେକର ମୁଁ ତମକୁ କହିବି ଗୋଟେ ଉଦାହରଣ ସ୍ୱରୂପ 9 ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା, ସମସ୍ତେ ଜାଣିଛ। ତ 9 ଯେତେବେଳେ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା, କାହାର ବର୍ଗ 9? ସମସ୍ତେ ଜାଣିଛ 3ର ବର୍ଗ ହେଲା 9। ତ ଆମେ ଆଗରୁ ପଢିଛେ 9କୁ ପାଇବା ପାଇଁ ହେଲେ ଯଦି 3ର ବର୍ଗ ହେଲା 9, ହେଲେ ଆମକୁ ପ୍ରଥମ 3ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ମିଶେଇବା ପାଇଁ ପଡିବ। ପ୍ରଥମ 3ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା କିଏ ଆସେ ନା, 1 + 3 + 5। ତ ଏଇ 3ଟି ଯଦି ମିଶିଗଲା, ଉତ୍ତର ଆସିବ 9। ବୁଝିହେଲେ କି ନାହିଁ? ହେଲେ ଏଠି ବହିରେ କଣ ଦେଲା?
ଆମେ କ୍ରମିକ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ବିୟୋଗ କରି ଏକ ସଂଖ୍ୟା ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ କି ନୁହେଁ ତାହା ଜାଣିପାରିବା। ସଂଖ୍ୟା 25ରୁ କ୍ରମାଗତ ଭାବରେ 1, 3, 5 ବିୟୋଗ କରିବା 0 କିମ୍ବା ତାଠାରୁ କମ୍ ହେବା ପର୍ଯ୍ୟନ୍ତ। ତ 25କୁ ତ ଆମେ ପରେ ଦେଖିବା, ମୁଁ ଆଗ ଏଇ 9ର ଉଦାହରଣ ତମକୁ ଦଉଛି। ଯଦି 1, 3, 5 କ୍ରମ ଭାବରେ ମିଶିଲେ 9 ହଉଛନ୍ତି, ତ ଏବେ ଦେଖ ମୁଁ ତାକୁ ଓଲଟା କରୁଛି। ତ 9ଟା ଗୋଟେ ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା କି ପୂର୍ଣ୍ଣବର୍ଗ ସଂଖ୍ୟା ନୁହଁ ଜାଣିବା ପାଇଁ ଆମେ 9ରୁ ପ୍ରଥମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟି ଫେଡ଼ିବା। ତ 9 ବିଯୁକ୍ତ 1 କେତେ ହବ? 8। ଏବେ 8ରୁ କ'ଣ କରିବା ନା ଦ୍ୱିତୀୟ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟି ଫେଡ଼ିବା। 8 ବିଯୁକ୍ତ 3 କେତେ ହେଲା? 5। ପୁଣି 5ରୁ କ'ଣ କରିବା ନା ତୃତୀୟ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟିକୁ ଫେଡ଼ିବା। 5 ବିଯୁକ୍ତ 5 ସମାନ 0। ଯଦି ଉତ୍ତର 0 ଆସିଗଲା ତାହେଲେ ଆମେ ଜାଣିଲେ ଯେ 9 ହେଲା ଗୋଟିଏ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା। ଏବେ ବହି ଅନୁସାରେ 25କୁ କରିକି ଦେଖିବା। ଦେଖ 25ରୁ କ୍ରମାନ୍ୱୟରେ ଆମେ 1, 1 ଫେଡ଼ି ଫେଡ଼ି ଯିବା, 1, 3, 5 ଫେଡ଼ି ଫେଡ଼ି ଯିବା। 25 ମାଇନସ୍ 1 କେତେ ହବ? 24। ଆଚ୍ଛା ପିଲେ 24ରୁ କେତେ ଫେଡ଼ିବା? 1ର ପରବର୍ତ୍ତୀ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟି ଫେଡ଼ିବା। 24 ବିଯୁକ୍ତ 3 କେତେ? 21। 21 ବିଯୁକ୍ତ 3 ପରେ କେତେ ଫେଡ଼ିବା? 5 କେତେ ହବ? 16। 16ରୁ କେତେ ଫେଡ଼ିବା? ନା 16ରୁ 7। 16 ମାଇନସ୍ 7 କେତେ ହେଲା? 9। ତ 7 ପରେ କେତେ ଫେଡ଼ିବା? ନା 9 ବିଯୁକ୍ତ 9 କେତେ ହେଲା? 0। ତ ଆମେ ଏମିତି 25ରୁ 1ଠୁ ଆରମ୍ଭ କରିକି ଏମିତି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ଫେଡ଼ି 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 ଗଲେ ଲାଷ୍ଟକୁ ଉତ୍ତର ଆସିଲା 0। ତ ଆମେ ଏଇଥିରୁ ଜାଣିପାରିଲେ 25 ଗୋଟିଏ ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଗ ସଂଖ୍ୟା। ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଆମେ ଯେତେବେଳେ 25ରୁ ଫେଡ଼ି ଫେଡ଼ି ଆସିଲେ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା, କେତୋଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟା ଫେଡ଼ିଲେ? ନା ଏଇଠି ଗଣିବା। ପ୍ରଥମେ 25ରୁ 1 ବିୟୋଗ କଲେ 1, 25ରୁ 3 ବିୟୋଗ କଲେ 2 ଥର ଫେଡ଼ିଲେ, 25ରୁ 5 ବିୟୋଗ କଲେ 3 ଥର, ତାପରେ 7 ବିୟୋଗ କଲେ 4 ଥର, 9 ବିୟୋଗ କଲେ 5 ଥର। ତ ଟୋଟାଲ ଆମେ 25ରୁ 5 ଥର ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାକୁ ବିୟୋଗ କଲେ। ଯେହେତୁ ଆମେ 5 ଥର ବିୟୋଗ କଲେ, ଏଥିରୁ ଆମେ ପ୍ରମାଣ କରିଦେଇ ପାରିବା ଯେ 25ଟା ହେଲା 5ର ବର୍ଗ। ତାପରେ ଗୋଟେ ପ୍ରଶ୍ନ ପଚାରିଛି, ଏହି ସରଞ୍ଚନା ଆଧାରରେ 36ର ବର୍ଗ ନିର୍ଣ୍ଣୟ କର ଯେତେବେଳେ 35ର ବର୍ଗ 1225। ଆଚ୍ଛା, ପ୍ରଶ୍ନରେ ପଚାରିଛି କ'ଣ? ଆମକୁ 36ର ବର୍ଗ ବାହାର କରିବାର ଅଛି, କିନ୍ତୁ 36କୁ 36ରେ ଗୁଣିକି ବାହାର କରିବାନି। କେମିତି ବାହାର କରିବା? ନା ପ୍ରଶ୍ନରେ ଗୋଟେ ହିଣ୍ଟସ୍ ଦେଇଛି। 35ର ବର୍ଗ ଆମକୁ ଦେଇଛି। 35ର ବର୍ଗ 1225। ତ 35ର ବର୍ଗ 1225କୁ ଆଧାର କରିକି ଆମେ କେମିତି 36ର ବର୍ଗ ବାହାର କରିବା? ତ ଆମେ କ'ଣ ଜାଣିଲେ? ନା 35ର ବର୍ଗ ଆମ ପାଖରେ ଅଛି କେତେ? ନା 35ର ବର୍ଗ ହେଲା 1225। କିନ୍ତୁ ଆମେ ଜାଣିଛେ 35ର ବର୍ଗ 1225 ମାନେ ପ୍ରଥମ 35ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ ସମାନ 1225। ଆମେ ଆଗରୁ ପଢିଛେ 35ର ବର୍ଗ 1225 ମାନେ ପ୍ରଥମ 35ଟି ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ ନିହାତି ରୂପେ 1225। ଯଦି ଆମକୁ 36ର ବର୍ଗ ଦରକାର, 36ର ବର୍ଗ ଆମକୁ ଦରକାର, ତ ଆମେ କ'ଣ କରିବା? ନା ଅଲରେଡି 35ଟା ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ ଆମ ପାଖେ ଅଛି। କେବଳ ସେଇ ଯୋଗଫଳ ସହିତ କେତେ? 1225 ସହିତ ଯଦି 36ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାର ଯୋଗଫଳ, ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟିକୁ ଆମେ ମିଶେଇ ଦବା, ତାହେଲେ ଆମେ 36ର ବର୍ଗ ଜାଣିପାରିବା। ହେଲେ 36ତମ ଅଯୁଗ୍ମ ସଂଖ୍ୟାଟି ଆମେ ପାଇବା କେମିତି?
भूल रे भी 36तम अजुग्म संख्या को 36 बोली लिखिदबनी 36तम अजुग्म संख्याटी जानिबा पाइबाकू हेले आमको किछटा जिनस मन रखिया को पड़िबो जेमति कि जदि आमे प्रथम अजुग्म संख्याटी खोजिबा प्रथम अजुग्म संख्याटी किए 1 द्वितीय अजुग्म संख्याटी किए 3 सेमती तृतीय अजुग्म संख्याटी किए 5 तो एठी देख गोटे नियम अछि जेतेबेले आमे द्वितीय अजुग्म संख्याटी बाहर करूचे तो द्वितीय अजुग्म संख्याटी सबुबले द्वितीय जुग्म संख्या ठारू 1 कम। अच्छा द्वितीय जुग्म संख्याटी केमिति पाइबा ना 2 गुणन 2 केते 4 4 रु 1 कम जदि आमे करिदबा ताहाले आमे पाइबा द्वितीय अजुग्म संख्या। तृतीय अजुग्म संख्याटी केमिति पाइबा ना तृतीय जुग्म संख्या किए ना तृतीय जुग्म संख्याटी हैला 6 6 रु जदि आमे 1 फेडी दबा आमे पाइबा तृतीय अजुग्म संख्या। सेमती मु जदि तुमको पचारिबी पंचम अजुग्म संख्याटी किए 5 नंबर रे को अजुग्म संख्या आसीबो ना 5 नंबर जुग्म संख्याटी आगे बाहर करिया पे पड़िबो 5 नंबर जुग्म संख्या हैला 5 गुणन 2 समान 10 तो 10 रु हमको 1 विजुक्त करिया पे पड़िबो 10 रु 1 गले केते 9 तो एई सूत्र अनुसार 36तम अजुग्म संख्याटी किए ना 36तम अजुग्म संख्या को बाहर करिया पई आमको प्रथमे 36 नंबर रे थिबा जुग्म संख्याटी बाहर करिया को पड़िबो तो 36 नंबर जुग्म संख्याटी किए 36 गुणन 2 समान 72 तो जदि 36 नंबर जुग्म संख्याटी होई गला 72 ताले अजुग्म संख्याटी केते हबो ना 72 विजुक्त 1 समान 71 तो 35 टी अजुग्म संख्यार मिश्रण फल 1225 आम पाखे अच्छी जदि 1225 रे आमे 71 मिसेई दबा ताहाले आम पाखकू कहार उत्तर पळै आसीबो ना 36तम अजुग्म 36तम 36 रो वर्गर उत्तर पळै आसीबो तो 5 जुक्त 1 केते 6 7 2 9 2 1 तो 36 रो वर्ग हला 1296 एबे देख बहिरे मध्य सेमती उत्तर बाहर करिछि आमे जेमती n तम जुग्म संख्या को आमे बाहर करले केमती बाहर करले ना n तम जुग्म संख्या बाहर कर दबा ताठू 1 माइनस कर दबा सेति पय गोटे फार्मूला कोन ना 2n - 1 माने आमे 36 तम अजुग्म संख्या बाहर करूथिले तो एठी n केते n हे गला 36 तो आमे बाहर केमती करिबा ना 2n - 1 अर्थात 2 गुणन 36 विजुक्त 1 तो 2 गुणन 36 माने कौन 36 तम जुग्म संख्या 72 विजुक्त 1 समान 71 एबे देख वर्तमान एपरी गोटे संख्या नेबा जहा गोटे वर्ग संख्या होई नथिबो मने करा जाऊ 38 अच्छा पिले जदि 38 गोटे वर्ग संख्या हेई थांदा ताहले आमे 38 रु क्रमान्वय रे अजुग्म संख्या मानको फेडी थिले उत्तर केते आस्थांता 0 आस्थांता किंतु 38 ऑलरेडी गोटे माने पूर्ण वर्ग संख्या नुह सेति पे आमे देखिया ताको फेडीबा केते उत्तर आसुची 38 विजुक्त प्रथम अजुग्म संख्या किए 1 हला केते 37 37 विजुक्त 3 केते हबो 34 34 विजुक्त 5 केते हबो 29 5 पर केते फेडिबा ना 7 29 विजुक्त 7 केते हबो ना 22 22 रु केते फेडिबा 9 केते हबो 13 13 रु फेडिबा 11 केते हबो 2 एबे 2 रु फेडिबा पुनी 13 केते हला -11 अच्छा 0 हला नाही जदि 0 हला नाही आमे एटा प्रमाण करि दे परिबा जे 38 एक पूर्ण वर्ग संख्या नुहे बुझियला एथिरु आमे जानिले 38 को 1 रु आरंभ करी क्रमिक अजुग्म संख्या मानकर जोगफल भाबे प्रकाश करि परिबा नाही एणु आमे कहि परिबा जे
जदि गोटे गणन संख्या को 1 रु आरंभ करी क्रमिक अजुग्म संख्यार जोगफल भाव प्रकाश करिपरिबा नाही तेबे एहा एक पूर्णवर्ग संख्या नुहे। एटा तो आम आगु पढ़ीचे पूर्णवर्ग संख्या ही केवल अजुग्म संख्या मानकर समष्टि। जदि गोटे संख्या को आम क्रमागत अजुग्म संख्यार समष्टि भाव प्रकाश करि पारुने ताहले सी पूर्णवर्ग संख्या नुहे। गोटे स्वाभाविक संख्या एक पूर्णवर्ग कि नुहे ताहा जानिबा पई आमे एही फलाफल व्यवहार। दुईटी क्रमिक पूर्णवर्ग मध्य केतोटी संख्या थाए आस खोजिबा। तुमे एहार किछि संरचना लक्ष्य करि पारुछ कि? तो चलो प्रथमे क्रमिक वर्ग संख्या गुडी को लिखिबा। प्रथम वर्ग संख्याटी कि आसे ना 1 तापरे 4 9 16 25 36। तो 1 रु 4 भितरे केतोटी संख्या अछि? दुईटी संख्या किए ना 2 आउ 3। तो आम जदि ताको गणिबा दुईटी संख्या। 4 रु 9 भितरे केतोटी संख्या ना 5 6 7 8। आम जदि ताको गणिबा चारोटी संख्या। 9 रु 16 भितरे किए किए अछंती ना 6टी संख्या अछंती 10 11 12 13 14 15 6टी संख्या। 16 रु 25 भितर केतोटी संख्या ना 8टी संख्या अछंती। 25 रु 36 भितर केतोटी संख्या अछंती ना 10टी संख्या अछंती। जदि आमे पचारछि ना संरचना लक्ष्य करिबा पई तो जदि आमे टिके माइंडफुली याकू देखिबा तो 1 रु 4 भितर जो संख्यार गैप अछि 2 जोटा हला प्रथम जुग्म संख्या। 4 रु 9 भितर जो संख्यार गैप अछि सेटा हला 4 जोटा हला द्वितीय जुग्म संख्या। 9 रु 16 भितर जो संख्यार गैप अछि सेटा हला 6 तृतीय जुग्म संख्या। तापर एमती बढ़ी बढ़ी चली चतुर्थ जुग्म संख्या पंचम जुग्म संख्या एमती तार संख्या बढ़ी बढ़ी चली। तो एक प्रश्न उत्तर पाइल। तो नेक्स्ट क्वेश्चन को जिबा। 1 रु 100 मध्य केतोटी वर्ग संख्या अछि? 101 रु 200 मध्य केतोटी वर्ग संख्या अछि? तुमे पूर्वरु पूरण करिथिबा वर्ग गुड़िकर सारणी व्यवहार करी प्रत्येक 100 संभाग केतोटी वर्ग संख्या अछि गणे लेख। 1000 रु कम सबुठारु बड़ वर्ग संख्या टिके। तो पिला माने क्वेश्चन रे टिके भूल अछि। 1 रु 100 मध्य रे ए जो मध्य रे वर्ड टे लागि गला तो एठी पिला माने कंफ्यूज हेबे। तो 1 आउ 100 को आमे हिसाब रे नबु ना नबुनी? तो पुणी एठी लिखिछि 100 रो संभाग रे। तो एक्चुअली 1 को आउ 100 को हिसाब रे नबा कथा कारण छाड़ीबार किछि कारण नाही। काहे कि ना 1 रु कारण 1 भी गोटे पूर्ण वर्ग संख्या 100 भी गोटे पूर्ण वर्ग संख्या। जदि प्रश्न अनुसार आमे 1 रु 100 मध्य रे देखिबा ताहले 1 आउ 100 को छाड़िबा पई पड़िबो। तो केतोटी संख्या बाहरिबो ना 4 9 16 25 36 49 64 तापर 81। अच्छा 8टी संख्या बाहरिला किंतु मते लागुची एटा प्रश्न टिके भूल अछि। 1 रु 100 पर्यंत हवा दरकार मध्य रे न होइकी। तो तापर जदि 1 रु आमे 100 पर्यंत बोली हिसाब कर देले ता सहित 1 भी मिसिबो आउ 100 भी मिसिबो। तो आम उत्तर आसीबो केतोटी 10टी। बुझे हला। 101 रु 200 जदि आमे 101 रु 200 जाय देखिबा ताहले ता भितर किए किए आसीबे ना 121 आसीबो गोटे 144 169 196। तो टोटल केतोटी संख्या आसिले जोटा हला हमर 11 12 आउ 13 14 रो वर्ग। तो टोटल आसिले 4टी। 201 रु 300 हम जदि देखिबा ताहले 201 200 रे 200 परे कहार वर्ग अछि ना 15 रो वर्ग 225 गोटे 16 रो वर्ग 256 गोटे 17 रो वर्ग 299 गोटे। तो उत्तर आसीबो 3टी। 301 रु 400। अच्छा 300 परे को संख्या वर्ग संख्याटी अछि ना 18 रो वर्ग 324 19 रो वर्ग 361। ता माने टोटली 2टी पूर्ण वर्ग संख्या अछि। अच्छा अच्छा पुणी 400
अच्छा 400 को आम नबा ना नहीं 20 वर्ग भी 40 20 वर्ग भी 400 तो आम जेहेतु पर्यंत बोली काउंट करवा तो आम ये तीनोटी नबा कहीं 20 वर्ग भी 400 तो ये आम तीनोटी नबा है आम 400 को छाड़वा नहीं पुणी जदि आम देखा 401 रु 500 ताहले दुईटी संख्या आसब गोटे है 21 वर्ग 441 22 वर्ग 484 तो 400 रु 401 रु 500 भितर दुईटी पूर्ण वर्ग संख्या अच्छी 501 रु 600 भितर गोटे आसब 23 वर्ग 529 24 वर्ग 576 तो से दुईटी संख्या आसब 601 रु 700 भितर आसब 26 वर्ग 25 वर्ग 25 वर्ग 625 26 वर्ग 676 आउ तो किए आसुना तो से भी दुईटी संख्या आसब 701 रु 800 भितर गोटे आसब 27 वर्ग 729 28 वर्ग 784 ये दुईटी संख्या ही आसब 801 रु 900 भितर तो 29 वर्ग आसब 841 आउ निजे 930 वर्ग ताहले से भी दुईटी संख्या आसब नहीं कि 901 रु पहले आम जो ऊपर 30टा लिखी आम 30 पर्यंत ही लिखी तो 30 पर गोटे संख्या अच्छे 31 31 वर्ग केते 961 32 वर्ग केते 1024 तो आम तो 1000 पर्यंत देछि आम 1024 के नबार किसी दरकार नहीं तो 901 रु 1000 भितर केवल गोटे संख्या आसब जोटा है 961 31 वर्ग तो प्रश्न पुणी पचार 1000 रु कम सबुठारु बड़ वर्ग संख्याटी किए ताले 1000 रु कम सबुठारु बड़ वर्ग संख्याटी है 961 जोटा कहार वर्ग ना 31 वर्ग। नेक्स्ट आम देखा पूर्ण वर्ग और त्रिभुजाकार संख्या तुमर त्रिभुजाकार संख्या मन अच्छे कि देख पिला माने त्रिभुजाकार संख्या कहले से संख्या गुड़ाक जहाँ को आम डट रे कन्वर्ट करबा परे से गोटे त्रिभुजर आकार नियंती जेमती एठी देछि देख 1 तापर आसिला किए 3 देख 3 माने ए जो तीनटा डट को मु एमती रखिली ये गोटे त्रिभुज भली देखा जाउछ कि नहीं तापर आसिला 6 देख 1 2 3 4 5 6 ये भी गोटे त्रिभुज भली रही गला तापर आसिला 10 देख एमाने भी गोटे त्रिभुज भली रही गले तापर आसिला 15 जदि मु 15टा डट को अरेंज कली से माने भी गोटे त्रिभुज भली रही गले तो ए गुडा को कौन कहा जाए ना त्रिभुजाकार संख्या बुझीला तापरे देछि तुमे त्रिभुजाकार संख्या एवं वर्ग संख्या मध्य किछि संपर्क लक्ष्य करि पारुछ कि अच्छा पहले त्रिभुजाकार संख्या और वर्ग संख्या भितर संपर्कटी कौन एटी देख प्रथम त्रिभुजाकार संख्या किए 1 द्वितीय त्रिभुजाकार संख्या किए 3 ये 1 को 3 सहित मिसेबा परे जो 4 आसुची सी है गोटे परफेक्ट स्क्वायर बा पूर्ण वर्ग संख्या 2 रो वर्ग है 4 तापर कौन हो देख 3 सहित 6 को जदि मिसई दबा केते हबो 9 माने आगुरु थिला 3टा डट 6टा डट सहित मु 3टा डट को मिसई देली तो कौन हो गला 3 युक्त 6 9 जोटा गोटे पूर्ण वर्ग संख्या एबे देख ये जो 6 अच्छी ये 6 सहित जेतेबेले मु 10 को मिसेइली कौन हबो ना 16 देख एठी 10टा डट अच्छी 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10टा डट अच्छी ता सहित मु 6टा डट को मिसेइली 1 2 3 4 5 6 तो ये हो गला 16 जोटा है 4 वर्ग तो ता परटा हमको आंकिबा पई कहिछि केमति आमे करबा आमे 10 पर्यंत मिसई देचे एबे 10 सहित काहा को मिसेइबा ना 10 सहित 15 को मिसेइबा तो 15 को मिसेइबा माने आमे कोन करबा देख 1 2 3 4 5 6 7 8 9 10
11 12 13 14 15 ତ ଏଠି 15ଟା ହେଇଗଲା। ଏବେ କ'ଣ କରିବା 15 ସହିତ ଆମେ 10ଟି ମିଶେଇବା। କେମିତି 10 ମିଶେଇବା ନା ଯୋଉଠି ଖାଲି ଅଛି ସେଇଠି ଗୋଟେ ଗୋଟେ ମିଶେଇ ଦିଅ 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ତ ତାକୁ ଆମେ ଯଦି ଯଦି ଟିକେ ଗାର ପକେଇକି ଅଲଗା ଅଲଗା କରିଦବା ଦେଖ କେମିତି ହବ ନା ବହିରେ ଯେମିତି ଦେଇଛି ଏମିତି। ତ ହେଇଗଲା ଆମ ଉତ୍ତର। ଏଠି ଲେଖିବା କ'ଣ ନା 10 ଯୁକ୍ତ 15 ସମାନ 25 ଇକ୍ୱାଲ୍ ଟୁ 5ର ବର୍ଗ। ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ଆମେ ପଢ଼ିବା ବର୍ଗମୂଳ ଆଉ ବର୍ଗମୂଳ ପରେ ଯାହା ଯାହା ସବୁ ପ୍ରଶ୍ନ ଉତ୍ତର ଅଛି ନେକ୍ସଟ କ୍ଲାସ୍ରେ ପଢ଼ିବା। ଯଦି କ୍ଲାସ୍ ଭଲ ଲାଗିଥିବ ତ ଲାଇକ୍ କରନ୍ତୁ, ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରନ୍ତୁ ଏବଂ ସମସ୍ତଙ୍କୁ ସେୟାର କରନ୍ତୁ। ଥ୍ୟାଙ୍କ ୟୁ।